तन्ने न्यू कोन दिखदा, सामी माणस बैठे हैं, बारी काढण लागी तू। फिर आपने न्यू कोन दिखदा, मैं शामी झाड़ू काढण लाग रही तो आप उठ जाओ आड़े तै। मतलब तेरी बात पक्की, चाय घूंट बना ले पहले। मर्द माणसां का काम होया करे सवेरे पहले उठ के ने और हांड फिर आवे, पर तै तो आके आंगण में बैठ जाए। अरे मैं मानू हूँ कि मर्द माणसां बाहर काम होवे, फिर चाय घूंट तो पीवेगा। स्याणा जब सवेरे उठे ना, जब टोपिया चढ़े है चा का, लेकिन ना, जो उतरण का नाम भी हो सांस सही उसका। श्यामी बुलवा ले, काम करदे नहीं तो गोडे कट जा हैं। फिर आप तेरे समझ में कोनी आओ कि मैं उरे ना। के हो गया है? के बात सै? कद सुधरेगी, नू बता दे मने। अरे मारे क्यों है, के बात है? बात होगी, मारे क्या तै? बाबू सांग दिखा रखा है ना कुआ पे, बेरा कोनी कौन टिंगर था, उसके गैल बतलावे थी खड़ी खड़ी, शर्म कोनी आंदी थोड़ी बहुत है? क्यों झूठ बोलण लाग रहे हो? शर्म नहीं आती आपने? झूठ भी मैं बोलूं? झूठ भी मैं बोलूं, हैं? हैं? झूठ भी मैं बोलूं के? पागल हो रहा है के तू? माँ, तेरे को समझाई कोन जाती क्या? मन्ने नू बता दे यार, इसने कोन भेज सकती तू? तो फिर या भी तो बहू है घर की। अरे तो बहू है तो गैल तो जा सके है। अरे मैंने तो काम था करना, मैं तो जाता। बोल ले ना, सिर में मारूंगा तेरे भी हो। तो सारे हमारा के मतलब, हम यार काम तो करेंगे। हम तो करेंगे ना। भाई, घर में बहू हो तो कोई किमे कर ले और कोई किमे कर ले है। बता, इसमें लड़ाई करने वाली कौन सी बात है? और कौन था कुएं पे? पूछ उसने या बात। कौन था बेटी? माँ, मेरा कसूर कोनी। कुएं पे कोई भी लुगाई ना थी। जैते ही मन्ने एक लड़के तै मटका ठुआना पड़ा, तो मैं के करती माँ? हाँ, तो इसमें तो कोई बड्डी बात कोन्या। के आग लाग गई भाई, अगर छोरे तै मटका ठुआ लिया तो? सही है माँ, आज या मटका ठुआवे है, कल या उसके गैल हांडेगी, फिर बोलियो। हाँ भाई, जै या ए बात सै, तो तेरी माँ खेतां हो गई है, या तो भाजे जाए। गांव में किमे नेग भी हो सै, कोई सुसरा लागे है, कोई देवर लागे है, कोई जेठ लागे है, के न्यू होया करे मेरे यार। बाबू, या चीज मैं भोगण लाग रहा हूँ, थारे कद समझ में आओगी कि सुसरा का भी रिश्ता हो, जेठ का भी हो है। वो देख लेगा तो के कहेगा, तो ठीक सै मन्ने देखी है, कल ने चाचा वाला देख लेता, ताऊ वाला देख लेता, ताऊ देख लेंदा, के बनदी फिर? तो ताऊ और का बहू कोनी है? तो ताऊ और की बहू कोनी खड़ी हो? चुप हो जा। सुनो के, इससे बहस करने का कोई फायदा ना है भाई, आगे तो कोन जाओगी, मैं चली जाऊंगी। माँ, काम तो करने पड़ेंगे, कत्ती नू रवांगे घरां बैठ के। इन्होंने का छोटी छोटी डाल लेगी। तो तू ये कोनी समझ आता, बड्डा है के छोटा है, और क्या करे फिर? ना थोड़ी लड़ाने जा उड़े, काम करने जा सै, जावेगी अगली। हाँ, तो आगे नहीं होना चाहिए ना यार, फिर या मैं भोगण लाग रहा हूँ, हिंदी में समझ लो। मेरे तो या समझ में कोनी आंदी, वो सह कितनी चप्पर चप्पर बोलने लाग रही। कोनी होवे, जा रहा सै वो, उसने काम सै। हाँ, मैं तेरे की ढाल लुगाइयां के पीछे ना हांडदा। बन्नो तो के आगी, पल्ला पकड़ रहा था उसका कती। तेरा दिमाग दुमुक चाल गया कि तेरा भी? मेरा दिमाग चाल गया? तो मैं आऊं था ऑफिस से तो मैंने देख ली, उल्टी बात करने लग रही थी अभी। अरे किसने समझाने ला रही है, इसका कोनी समझ में आवे। जाओ बेटा, थम कर लो काम, ये तो न्यू ए रहेगा। और मेरी बात सुन ले, आगे या हरकत नहीं होनी चाहिए, ना दिखा है। बाबू, बात मेरी सुन लो, आज के बाद अगर ये इस देहली तै बाहर लिकड़ गई ना, तो इसके पैर मैं काटूंगा और मैं देखूंगा कौन रोकेगा। कोन्या लिकड़े, हम तो ताला भीतर बंद कर देवांगे। तू रह लिए सांड की तरिया खुला। न्यू कर, बना ले चाय घूंट। के बात ही बदक, चा का सरूर कोनी उतरया के तेरा, तेरा ना उतरया करता। अरे तेरे के हो गया? लड़ाई इन बालकां की थी, तू मेरे गैल क्यों घुलण लागी? शुरू में लड़ाई अपनी हो रही थी चा खातर, और ना बनाऊं मैं तो। सही कहा किसी ने, बटोड़ा में तो गोसे लकड़ा है, इसी तो रांड री से रांड के जाए। अरे पेमेंट भी मिल जाएगी, पर अगला डील तो समझा दे एक बार तू। जो अगला डील करेगा तो फिर पेमेंट आंदी होगी, उससे पहला थोड़ी आओगी। फोन में बड़े रहोगे, अगर कन यार इतना समझदार हो गया यार तू, ये छोटी छोटी बात मन्ने समझानी पड़े तेरे ती। ठीक सै, कर ले एक बार बात है। ठीक। हो गया काम? हाँ, के कहती? थोड़ा और कर ले, जिन तै बतलाना हो, इब्बे बतला ले। क्या था, क्या हो गया? घर का नहीं ध्यान है तेरा, के हो रहा है, के नहीं हो रहा? अरे घर पर ध्यान देने की के जरूरत है, सुथरे दाल रोटी चालण लाग रही है, बता। और घर के बे बड़े बैठे। चल फिर भी बता, के बात होगी? होवे तो के था, गुंजन बेबे पानी लेने गई थी कुएं पे, और कोई लुगाई पुताई तो थी कोन्या, किसी छोरे पे घड़ा ठुआ लिया, उसे बात की राड़ जगा दी घरां जेठ जी ने। कौन समझावे इसने? अरे गाम में किते जाओ आओ है तो माणस 100 मिलेंगे, अर 100 गेले ना बतलाओगे। एक आधा कोई यारा प्यारा भी हो, देवर लागदा हो, अर ऊं भी देवर भाभी का रिश्ता तो इसा होया करे, मजाक हंसी खेल का। फिर बाण किमे गलत थोड़ी न चाले है, गलत चालती हो तो रोक टोक करे भी। बाकी यार मैं तो के कहूँ, मेरे तो वा एक कौड़ी बात याद आवे सै, जो रोक टोक करया करे ना, वे प्यार भी ज्यादा ही करया करे। इसा प्यार भी किमी काम का कोन्या, जब माँ बाबू ना होंदे ना, तो हाड़ गोडे तोड़ के गेर देवे जेठ जी। तो फिर माँ ने अर बाबू ने कुछ ना कही? कौन माने माँ बाबू की? सिर पे चढ़ के बोले है कती। बेरा कोनी आजकल की जनरेशन का के हो रहा सै। 2 रुपये कमाण लग गया पाछा ना तो बाबू की इज्जत करदे, ना माँ ने किमे मानदे। खुद ए खुद में भगवान बणी हांडे सै। मेरी भी सुन दो। हाँ, बता। आज तो मैं भी शामी हो ली जेठ जी के, के करूँ और? मैं एक चीज बताऊं तने, देख, जिसा भाई का ध्यान है, उसकी सोच है, वो अपनी सोच ना बरतण लाग रहा है, लेकिन उसका गेला तू भी अपनी सोच ना खराब ना करे। मन्ने तेरे ती 70 बार या बात कह राखी सै, वो अपने तै बड्डा सै, तेरा जेठ लागे है, उसकी थोड़ी इज्जत कर लिया करे। माँ बाबू सै इस घर में, उनकी इज्जत कर लिया करे। भागवान देख, तेरे तै या उम्मीद मन्ने है कोनी। इज्जत करूं मैं, मन्ने गलत मत ना समझो, पर आप भी तो उन्हें के भाई होगे, एक के खून होगा, आप तो इसी रोक टोक ना करते मेरे ऊपर, जिसी वे करण लाग रहे हैं। मन्ने तेरे पे खुद तै ज्यादा भरोसा है। तू अगर गलत भी चालेगी ना, तो मेरे पूछ के चालेगी। अर जब चालण लागी, तो देख लिए फिर तो लट एक तो मारूंगा उठदी का, एक मारूंगा बैठदी का। क्यों, मन्ने के कर दिया? हाँ, तो गलत चालेगी जिद की बात सै, नहीं विवेक तो तू ठीक चाले है। अर आगे तै ध्यान खास करके याद राखिए, कदे भी अपने तै बड्डा तै सहमी कोई शब्द नहीं कहोगी। ठीक सै स्याणा, जुकर थम करोगे मैं तो न्यू कर लूंगी। फिर एक बार भाई ने भी समझाओ आप अपने ने। कोई ना, मैं कर लूंगा बात है, और फिर मेरी के मानना है। गुंजन। हाँ माँ। के करण लाग रही है बेटी? कुछ ना माँ, आटा भें री। ये आटा क्यूकर भेवेगी, तेरे हाथ में चोट लाग रही है रे। माँ, एक हाथ तै भे लूंगी। हम्बे, तू तो एक हाथ तै बेरा नी दुनिया चला देगी। मन्ने दे दे, आपे भे लूंगी। रास्ते में क्यां खातर धरण लाग रही सै? साइड में कर लूं। तने गोली ली सै? ना माँ। फिर गोली तो ले लेंदी कम से कम बेटी। और तने किमे खाया पिया है कि ना खाया, नू तो बता दे। हैं? नहीं खाया माँ। ये मिठाइयां का डिब्बा बाहर नै धर राख्या, इसमें कीड़ी काड़ी बड़गी तो? और जान मना री माँ, मैं इसने प्लेट में काढ़ दूँ, जाओ। रहण दे, के करेगी प्लेट में काढ़ कने? जो बचेंगे ना, गावड़ी ने दे दूंगी। ठीक सै। तेरे तै एक बात बूझनी थी। हाँ माँ। जिसरी आज विक्की ने बवाल करया है बेटी, यो नुई लड़ाई करे तेरे गेले रोज? ना ना माँ, एक आधी बे दिमाग पलट जाए इसका। और इसकी गलती कोन्या माँ, कोई और भी होता ना तो देख के वो भी नुए सोचता। इसका छू भी जाए, अगर कोई देखे तो क्या समझे माँ? गांव में मेरी इज्जत उछले माँ। मेरे ब्याह ने 30 साल हो गए, लेकिन आज तक तेरा बाबू ने मेरे एक आंगली तक कोनी लगा के देखी। अर जिसमें तो मैं इतनी लड़ू हूँ इनके गेल्या, ना मेरे पे क्यां चीज की रोक टोक, कित्ते आऊं, कित्ते जाऊं, कुछ भी खाऊं, कुछ भी पहरूं, कुछ भी ओढ़ूं। पर आज विक्की ने तेरे ऊपर हाथ ठाया ने, मन्ने अच्छा सा कोनी लाग्या। क्योंकि नू कह्या करे, जो बड्डा के लिए होवे ना, वो छोटा के लिए ना होवे तो दर्द उठे है। और थमने तो बेरा ही है, मैं थमने अपनी बहू नहीं, बेटी बना के ल्या रही हूँ घर में। हाँ माँ। क्या हो गया तारे? क्या हो गया भाभी? कुछ ना। फिर आंसू उतरे आँखां में, क्या बात होगी माँ? अच्छा, वो बताओ थे मन्ने। हाँ, वाह तो समझ नहीं आंदा विक्की के हो के गया। कोई ना माँ, वो थोड़ी हवा लग जाया करे, मतलब कोई शिकायत है ना तो वा बात दिमाग में चाली जाया करे। टेंशन ना ले भाभी, देख मेरा भाई इसा कोनी। ना। जब वो प्यार करण पावेगा ना तो तेरी खातर जान भी दे देगा। तने आज मैं बात समझा दूंगा। अरे ने बेटा, तू तमन्ना ने कह दिए कि बाहर भीतर के काम वा कर लिया करेगी, या घर घर का कर लिया करेगी। हाँ, कोई बात ना, फिर बाहर भीतर वा कर लेगी। अरे भाभी का तू भी हाथ का लाग रही है। हाँ, के बेशक लाग रही हो, कोई फायदा ना है। ठीक सै। और सुन मेरी बात, चाय बनाने लाग रही हूँ। मेरी तो अदरक चोखी गेर के बनाई थी। एक काम करूँ बेटा, बाजार आली जितनी अदरक है ना, सारी ले आके इसमें कूट दूँ मैं। ना, इतने ना। अरे। मन्ने तो भाभी आली चाय पसंद आवे है, या बनाओ ना अपने हाथां तै। कोई ना बात ना भाभी, तू तेरा हाथ का लाग रही तो टाल कर दे। देख, मैं बना के प्या दूंगा आज, तेरे देवर के हाथ की पिए तू, फिर बताइए किसी बनाऊं मैं। ठीक सै, मैं बैठी हूँ खाट पे, मेरे खातर भी ले आइए। माँ, देख, तैं इस घर की बड्डी बुड्ढी लुगाई सै, अर नू कह्या करे, बड्डी बुड्ढी लुगाई तो खुद ये काम खुद कर दी, अच्छी लाग्या करे। अरे तन्ने मैं किसे से मतलब नू लागू मैं बूढ़ी हूँ? ना माँ। थम तो मेरी बेइज्जती करण लाग रहे हो। माँ, इब ना 4-5 साल में तेरी पेंशन बन जाएगी, ठीक है? हाँ, मैं चाय बनाऊँ, बस काम करो बात। ये बाल है ना, मतलब काले कर राखे सै, और कुछ बात कोन्या। अर दवाई ले ले, ठीक सै, और देख ले के करण लाग रही। चाय मैं बना दूंगा। बना दे बेटी। मैं बना दूं देवर चाय। ना, मैं बना दूंगा भाभी, बैठता है। भाभी, भाभी, ले, लिया भाभी लासी। लिया लासी? नाट गई थी, बोल्या दूध कोनी दिया, मैं चाल मैं पसाऊंगा। फिर लिया हूँ मैं के यार, तै ना पिए, गाढ़ी लासी सै, तेरे को उठा कोनी की भाभी। कोई बात ना देवर, तेरी खातर राख दूंगी, शाम ने भी पिए और सुबह भी पिए, ठीक सै? ओ यार, तो दोनों टाइम पियो है, के बेरा एक आधी बार तीन टाइम भी हो जा है, ठीक सै? और वो दवाई ले ली के? ना ना देवर, हाथ में तो आराम होता है कोनी। डॉक्टर नू कह मांस पाट रहा है, अर तेरा भाई वैद के दिखा के ल्याया था, वो नू कह हड्डी सरक रही है, ये नू नहीं बेरा हो के रहा है। थोड़ा मोटा ना भाभी हाथ ना हलाया कर, थोड़ी खींच दूं के? ना ना सोमबीर। नहीं, इसकी ना मालिश करवा ले, माँ ने कह दिए, नहीं उसने तमन्ना ने कह दिए, वो मालिश कर देगी सुथरी रात। हाँ देवर। ठीक है, नारियल का तेल गरम करके उसकी मालिश कर लियो। ना रोटी बना ले भाभी, भूख लाग रही है, फिर जाना भी है मन्ने देख। मन्ने तेरी खातर बेसन के पूड़े बना रखे, घाल ल्याऊं? घाल ल्या जल्दी। अर वा किन जा रही है, दिखी कोनी। उसका तो ना बेरा, नू कहती गेहूं साफ करूं। ठीक सै। इतना। कद सुधरेगी तू? हैं? कद सुधरेगी? के कर दिया मैंने? के कर दिया मैंने? के सोचा तू? घर में कोई नहीं होगा, तेरा जो मन करेगी वो करेगी तू, हैं? छोड़ दो। हैं? छोड़ दो। अरे कम से कम नू देख ले, वो तेरा देवर सै। अरे उसने तो बख्श दे, क्यों तेरी शर्म भाज रही है? मैं मर गया के? बतेरा हो लिया, मेरी कोई गलती नहीं है। के कहे? बतेरा हो लिया? कोई गलती कोनी तेरी? घणी सती सावित्री बन रही है तू, हैं? तै के सोचा है? तू जी से लेती रहेगी, तेरा मन करेगा वो करेगी, और मैं तन्ने कुछ कोनी कहूँ। हर चीज की हद होया करे। ज्ञानी ना बने, ज्ञानी ना बने, ज्ञान ना देओ मन्ने। सारी जिंदगी होगी मन्ने ये चीज देखी, समझ गई ना? तू पागल है के? इंसान कोनी, जानवर है तू, जानवर है। फिर जानवर हूँ तो जरूरी है इसी हरकत करनी? मैंने कोई हरकत कोनी करी। ना, मैं जानवर वाली हरकत करूँ? तन्ने जरूरी है? नहीं, मेरे इसे कर्म क्यों करया करे? तन्ने नू बेरा है कि मैं घर नहीं हूँ, तेरी ओर तो गया बस। छात पे इस्ती सी कराऊंगा मैं खड़ा, ऊपर ही खड़ा था मैं, हैं? ऊपर ही खड़ा था मैं। देख, बदल गया ना होश, खु गया ना, हैं? खु गया ना होश, खु गया ना, हैं? एक चीज है ना, दिमाग में बाड़ लिए, बार बार नहीं समझाऊंगा। या तो अपनी हरकत सुधार ले, नहीं तो तन्ने सुधार दूंगा। आप जो सोच रहे हो वो गलत है, वो मेरे बालकां के बराबर है। और राम, जो तू सोच रहा है, इसी लुगाई। मन्ने तो कदे भी कोनी करा तेरे नू बैठ के। तेरा खसम हूँगा मैं, लोग हूँगा तेरा। वो नू नू बहुत करा था तेरे, और बड़ी हंसण लाग रही थी, हैं? बड़ा मजा आ रहा था तन्ने, हैं? मेरे तो एक बात को समझ में आवा, मन्ने नू बता दे, तू कद सुधरेगी? दोबारा गलती कोनी हो, मैं बोलूँ भी कोनी किसी से। ना, इब किस तरह कहे तू? गलती कोनी होवे, इसका मतलब अपनी इस्ती सी कराई तने? अरे कोई गलती ना करी ना, मैंने सिंगला कुछ कोई गलती कोनी करी। अरे मेरे कुछ भी कोनी, वो तेरा भाई है। बाहर लिकड़ू तो शक है, घर रहूं तो शक है। मैं इंसान हूँ, मन्ने भी हक से जीण का, पर फिर भी मैं जिस तरह तू कह मैं नुए रहूं। पर जो ये तू शक करे ना बात बात पे, एक दिन तेरा यो घर उजाड़ देगा और तेरे तरह कुछ नहीं रहेगा। घर उजड़ जाएगा ना? चल एक काम कर, लिकड़, लिकड़ चाल, जा किसके धोरे जाओगी, देखूंगा कौन सा हो तेरा यार है जो तन्ने बुलाओगा। जा, जा। चलो, मैं तेरा आगा हाथ जोड़ू। मेरे बाप ना अपना सब कुछ बेच के तेरे गेला ब्याह कर दिया था, और अगर मैं उड़े जाके बैठ गई ना तो मेरा बाप जीते जी मर जाएगा। ये ढोंग ना करे मेरा आगे, ये मगरमच्छ वाले आंसू ना बहावे, हाथ उत ना जोड़े। सिर्फ अपनी जो तेरे लक्षण है ना, जो तेरे लक्षण सही, जो तो पीछे तो लेके आई है, के लक्षण दिए तेरे माँ बाप ने, इनने सुधार ले, नहीं तो मेरे धोरे तो गोली हो जा। घणे दिन हो गए मन्नै सहन करदे करदे, इब सहन कोनी होवै, समझ गई? जो मेरे माँ बाप ने संस्कार दे रखे ना, वो सब बेरा। और जो तेरे माँ बाप ने संस्कार दे रखे ना, उनका एक गुण भी कोनी तेरे भीतर में। कोनी दिए मेरे माँ बाप ने संस्कार मेरे ते, ठीक है? मेरे इसे संस्कार हैं अर मैं गंदा हूँ दाब के, पर तेरी ढाल कोनी मैं, जो गू खांदा हांडूं सब किते, समझ गई? मन्नै इसा कोई भी काम नहीं करना। मैं न्यू कहूँ, मेरे आगे जबान ना लड़ा, चुप हो जा, नी मार मार के तेरा थोपड़ा सुजा दूंगा। कई देर होगी तन्नै भाषण देती आन। ए, जो बात कहूंगा कोनी मान रही, मन करया वो बोल दिया, आई माँ बाप आली। संस्कार इससे तो न्यारे संस्कार, म्हारे संस्कार, इसके संस्कार, उसके संस्कार। बस तेरे तै बता दिए मन्नै, गज की जात हो जाइए, इतना मार मार के ना थोपड़ा सुजा दूंगा। ले हर अपने मन करे है वो करना ही ना, तो अपनी इसी तिसी कराओ दुनियादारी। हे राम, थक गई आज तो। आ जाओ, कड़ै जा रहे थे? कड़ै जाण नै जगह है, मजदूरां धोरै गया था, सरसम कटवाणी। हाँ, सरसम भी कटवाणी है। ये दूसरा खेत में पाड़ के ल्याई सूं। मन्नै नू कही थी थोड़ी बहुत बरसम बुआ दे, पर ना, कानां पर जूं कोन रेंगै। तन्नै बेरा कोनी के, खारा पाणी में बरसीन कोनी होंदी। अर ये उलाहणा एक काम ना करया कर, थोड़ी तूड़ी भेज दे। वे तेरी बुआ खांदी कोन्या, न्यार चाहिए उननै खाण खातर आ रहा वो भी यार। मन्नै तो उनका बेरा कोनी, मगर तेरा बेरा पट लिया, तू बुआ बणन नै हो रही है। मैं तो किते बुआ बणन नै हो रही नी। आसमान में बोलदी हो ना, न्यू के न्यू। आराम तै बोल्या कर। देख, खून तो पीवै ना, थक हार कै आ रही हूँ। पूरा 1.5 घंटा हो लिया मन्नै खेत में। एक बात बताऊं, शक्ल देख के एक दूसरा बेरा पटै कौन किसका खून पीवै है, या बात कहने की जरूरत कोनी ना। ठीक सै, आपकी तो बात नुए चलदी रहेगी। वो तेरी मौसी आली छोरी का ब्याह है, के करके मानेगा? मन्नै के करणा है, ब्याह अगले आप करेंगे। तो किमे लिया जी, कोई कपड़ा लत्ता आपां नै भी तो ल्याणा पड़ेगा, या सारा किमे वे ल्यावेंगे? आपां नै छोड़ दिया लेणा देणा, बाळक आप लियावेंगे। हाँ, कहे तो काम चाल गया, बाळक को ल्या के देवै ना एक तागा भी। क्यों कोन ल्यावै? क्यों कोन ल्यावै? अगले तो न्यू कह देंगे, म्हारै टाइम ए कोन्या। न्यू कहे काम सा लिया। ए, थोड़ी आराम तै काम कर ले, साइड हो रे, आज फोड़ देगी के? तो यो उनका काम है, तू क्यों कां कां करण रही है? मैं ना करती कां कां, वा चा बनाण लाग रही सै। चा तो के बनावै सै, मैं न्यू कहूँ कती बर्तनां की रैली काढ राखी सै। चा कोनी, एक टाइम की खुराक होगी इतनी। ले, ए बहू, चा ले भी आई। ए, इसे नै प्या दे, या घणी ताती। रोटी बना राखी सै के? के साग बनाया है? माँ, टिंडे की सब्जी बनाई है। वो साग नै थम खा लियो, सिलबट्टा धर दे, मैं तो चटनी बना लूंगी। मेरे तै को खाए जांदे टिंडे पिंडे रोज ही रोज। मरगी रांड खटाई बिना, बाळकां नै के बना रख्या, खा क्यों नहीं ले चुस्का के? माँ, तू खेत में तै आई है, चटनी मैं बना लूंगी। बना ले बेटी। एक बात बता, कम से कम बहू आगे शर्मा लिया कर। के बोल दा, के बोल जा, तन्नै समझ ए कोनी आंदी। तो ठीक कहूँ, बहू नै के बेरा कोनी, को नई आई सै। ठीक सै, तेरे लिए कुण माथा मारै? यो कटवाए दे। ले, चा तो सीळी कोनी होई, बाद में करूंगी। मेरी बात सुन, चा एक घूंट पीण दे, न्यू ना करया कर तू। हाँ। आवड़ तावड़। इब तेरे खातर एक टोकणी भर के ल्याऊं सूं, अर पींदा रहिए आराम तै, ठीक सै। अरे भागवान, लाइट कोनी आ रही, क्यां में काटेगी? लाइट कोनी आ रही, जदे कहूं सूं निर्भाग, हाथ तै कटवा ले। मैं तो निर्भाग सूं, भाग वाले ड्यूटी पे जा रहे, किस पे कटवाओगी वे? क्यों चिंता करे है, यो भरोटा तो हंसता ए कटवाऊंगा। मैं बताऊं, मेरे गेल खसिये ना पड़या कर, कोडे बार घर में बड़ ल्यूं, ऐड़ पड़न लाग ज्या है। पड़ोसिया नै बुला के ल्याऊं, मेरे देवर नै, चंद्रू नै, वो कटवा देगा। चंद्रू नै क्या हाथ बुला के ल्याओगी, मैं कटवा दूंगा। आड़ै आण दे, ओ खून न्यारा पीवैगा। रांड भी सुधरै कोनी भाई, चा ए घूंट भीतर तै को उतरण देना। आजा, आइए। मैं ना आंदी। आजा, आजा। मरोड़ कोनी करया करै है, बुढ़ापे मरोड़ कोनी चाल्या। ना, आजा। मैं तो मेरे देवर धोरै जाऊं। जीजी, न्यू कब तै रोते रहोगे? तमन्ना। कुछ ना, किमे काम था के नीचे? काम तो मन्नै किमे ना था, तेरी हालत देख के मेरा काळजा पाटण नै आवै है। कब तक सहन करती रहेगी तू न्यू? करणा पड़ेगा। जित्ते जी मर जाएगी। हाँ, तो जीण नै है के, वो भी सब गम खत्म हो रहा है, कुछ कोनी मेरे धोरै। एक दाब होया करै, जो कि है कोन्या जेठ जी के ऊपर। हमनै देख तू, मेरे माँ बाप खूब हैं, दाब दे रहे हैं। बढ़िया बात है तमन्ना, पर मैं तो मजबूर हूँ। क्यां की मजबूरी? आप अपणे बाबू धोरै फोन करो अर उन्नै बताओ सारी सच्चाई के है, के चल रहा घर में। फिर क्या हो जाएगा? मैं अपणे बाप नै टेंशन नहीं देणा चाहती। जित्ते जी मर जाएगा वो आदमी। अर खुद मरण लाग रही तू। बेशक मर जाओ। हाँ, मैं बेशक तो मर जाऊं। मैं तो चाहूँ कि जिंदगी तै मेरा पीछा छूट जा। हाँ, पर अपणे बाप नै तकलीफ नहीं दे सकती। मैं न्यू सोचे जाऊं कि वो हमेशा खुश रहे। जो सोच कै उसनै ब्याह करया था ना, उसकी नजरां में न्यू होणा चाहिए कि वो ब्याह पार उतर रहा है। अर मैं उन्नै तकलीफ दूंगी ना, तो वो तिल तिल मरेगा रोज, न्यू सोच कै नै, मेरी बेटी के करती होगी, उसनै कुछ खाया कि ना पिया, अर किस हाल में होगी। हर बाप न्यू सोच्या करै, पर मैं निर्भागी सी हूँ, जो चाह कै भी न्यू नहीं दिखा सकती कि बाबू, तेरी बेटी घणी दुखी हो रही है, आ जा नै, लगा ले छाती कै। आज नहीं तो कल तन्नै बताणी पड़ेगी। पर तन्नै एक बात का बेरा है, पाप करण आळा इतना बड़ा पापी ना होता जितना सहण आळा होवै है। इब तू खुद देख, तन्नै अपणी जिंदगी में के करणा है। कुछ ना करणा जीजी, बस मेरे घर में सुख शांति बणी रहे और मन्नै परमात्मा तै कुछ कोनी चाहिए। तू बावळी हो रही है के? तेरे खातर मैं भी सहमी हो ली जेठ जी कै। तू कद कदम ठावेगी? मैं कदम नहीं ठा सकती, मेरे पीछे कोई कोनी। बावळी, तेरे पाछै सब है, माँ है, बाबू है, मैं हूँ, तेरा देवर है, और के चाहिए तन्नै? तमन्ना, कहणा आसान हो अर करणा मुश्किल। या बिना हाड़ की जीभ सै, इसका नहीं बेरा कुसे पासै पलट जा। बावळी, पीहर की दाब बहुत बड़ी होवै है। ये मेरे तै लगा ले, तेरा देवर मेरे ऊपर हाथ ठावै नै तो 100 बार सोचै है, क्योंकि उसनै बेरा है इसके पाछै इसके भाई खड़े हैं। बेबे, मेरी बात मान, एक बार अपणे बाबू नै बुला ले। हाँ, बुलाऊंगी, ताकि वो भी अपणी छोरी का हाल देख कै नै हंसै मेरे ऊपर। हंसेगा क्यों? इन्नै समझा कै जावैगा, इनके किमे बुद्धि में बड़ेगा, ये पागल हो रहे हैं। ठीक सै, अगर बेबे तू कहै ना, तो बुला लूंगी मैं अपणे बापू नै, के बेरा सब किमे ठीक हो जा, है ना? तू टेंशन ना लेवै, सब किमे ठीक हो जाएगा। अपणे आप नै कमजोर मत बणावै। बावळी, तेरा खाण का बेरा ना, नहाण का बेरा ना ढंग तै। सुबह की रोटी तन्नै मुंह में ली ना इबे। चल रोटी खा ले। मैं तेरे आगै हाथ जोड़ूं, तू मेरे तै बात ना करया कर। जब विक्की मन्नै देखै ना, तो गलत समझै। अर मैं चाहती नहीं तेरे कारण मेरे रिश्ते में दरार पड़ै। जी, सौ बातां की एक बात है, मैं अपणी छोरी नै उरै छोड़ूं कोनी, तलाक कराऊंगा। ठीक है जी, बढ़िया है, हम तो चाहवां ए हां, कम तै कम अपणा घर तो बसा लेगी या किते और जाके नै। कहण तो सही लाग रहे हो जी, अर जो काम आप ईब करो हो ना, कई दिन पहलां कर देणा चाहिए था, क्योंकि यो इंसान कोन्या, जानवर है। सही कहो मौसा, ले जा मेरी भाभी नै, कड़े खुश तो रह लेगी। खुश तो रह लेगी, तम के पागल हो रहे हो, तम के बात करण लाग रहे हो बाबू? पागल हम कोनी, पागल तू हो रहा है, ठीक है? हमनै ना समझावै। या तो बावळी हो रही है, आड़ै रह कै अपणी जिंदगी खराब करण लाग रही। जिंदगी जीण का सपना खोया करै बेटा, लेकिन तू उसनै मरण पर मजबूर कर रहा है। अरे अब किसे आदमी नै जेल हो जा ना, ओड़ै भी दो आदमी गेल्यां बतला के टेम काट ले वो, लेकिन तन्नै उसतै जेल तै बदतर हालत कर राखी उसकी। बेटा, सारी बात पीछे जा ली, मैं ना छोड़ूं इसनै, लेके जाऊंगा। ले जाओ जी, बूझो मत बार बार मैं। तो आप किसी बात करण लाग रहे हो बाबू? नुए थोड़ी हो जाए और रिश्ता नुए थोड़ी बने है। लोग लुगाई सां हम, तो हमने तो कही तलाक करा देंगे, ये भी फट दे राजी हो रहे हैं। सही है मौसा, वो थारे कागज भेज दियो तलाक आले। क्यां के कागज भेज दियो? ना, एक बात बता, या बहू आड़े रहेगी अर तू रोज मारे जागा, के बात? लाट साहब सै नू। कौन मारे? बेफालतू में थोड़ी मारे बाबू मन्ने। तो क्यां खातर मारे है, नू भी बता दे। गलती करेगी तो माँ लाग भी जा। के गलती कर दी? या किमे गलती ना गा काटी सै। आपकी सोच हो रही सी। मेरी छोरी में इतना सा भी खोट ना मिले, विक्की बेटा, मैं या तन्ने बताऊं। घर तै बाहर तो जांदा के, किसे तै बात कोनी करदा, या बहू तो शिकायत कोनी करदी, तेरे के हो रहा है? कंपनी में इतनी छोरी है भाई तेरे, उन गेला बात करता होगा तू, जब भाभी ने या बात ठा दी फिर। अरे बात या सै असल में, यो खुद गलत है, जब उसके ऊपर आंगली ठावे यो। या छोरी पिटण खातर कोनी ब्याही मन्ने उरे। मैं थारे तै सौ बातां की एक बात पहले कह दी थी, अर इब कहण लाग रहा हूँ, छोड़ूं कोनी इसने, मैं लेके जाऊंगा और तलाक कराऊंगा। या मेरा आखिरी फैसला है। इब कुछ भी कर ले बेटा तू, तन्ने बहुत मार पीट लिया। मैं तो नू सोचूं था बालक है, बालक है, समझ जाएगा, लेकिन तू अपनी बातां तै बाज नहीं आवे। चौधरी साहब, हम भी न्यू सोच्या करदे, अक कोई बात ना, सुधरेगा, फिर यो कोन सुधरे, इसने तो या बहू मारणी ले ली। जी, मैं अपनी छोरी ने उरे किस ढाल पिटवा लूं? ये तो रोज का सांग हो गया थारा। ले और जब बात ठा दो हो, कोनी पिटवाई जा मेरे पे, बहुत सहन कर लिया हमने। हम तो बहुत खुश होवांगे जी, किते और ब्याही गई तो, क्योंकि वा बात सै यो बसण नहीं देवे इसने। मौसा, क्यों फालतू की बातां पड़ो हो? तम लेके जाओ ना इसने। ठीक है, चाल बेटा, उरे कोनी रहना। और के? गुंजन। तम तो मेरे गैल सात फेरे ले राखे यार, और तू भी मन्ने छोड़ के जावे है। तो सात फेरे तन्ने भी ले रखे हैं, फर्ज तो तेरा भी बने है कि तू अपना पति धर्म निभावे। फिर तन्ने के करया? ब्याह करे तो रिश्ते थोड़ी ना चाल्या करे। रिश्ते में भरोसा होना जरूरी है, विश्वास होना जरूरी है। अगर मैं बाहर लिकड़ गई तो मैं गलत हूँ, अगर मेरे देवर ने मेरे ते बात कर ली तो मैं गलत सूं, अगर मेरे बाप ने भी मेरे ते बात कर ली तो मैं गलत सूं। मैं लुगाई हूँ तेरी, जनावर कोनी। अगर कुत्ते ने भी बांध द्यांगे ना हम, तो एक पल खातर तो उससे भी प्यार हो जाए। अर तन्ने, तन्ने मेरा वो हाल कर दिया जो आज तक मेरे समझ में भी नहीं आई। जिंदा भी हूँ या लाश होगी, इब तो मन्ने कुछ समझ में नहीं आ रहा कि मैं अपने बाप के घर जाऊं या मैं आड़े रहूं। आप बताओ, कितनी अपनी इज्जत ने संभाल कर रखूं? शर्म कर ले, या बहू के कहण लाग रही है? अरे इन्ने न्यू भी कोनी बेरा जीवन के हो है। के बात, तू एकला है मेरे? छोरा तो यो भी होगा, बहू या भी होगी। अरे पांच आंगली कोन लाई, छह मां ए कोन देख्या, तेरे दिमाग में क्या रहा है? एक बात बताऊं बेटा, यो घणा शक है ना, नाश कर यार ढूंढ का, और जो तेरा होण लाग रहा है। अरे एक बात और सुन ले, या बहू इस घर तै जाएगी राजी कोनी, सिर्फ तेरे कारण। मर तो बाबू लुगाई के आ जाए, अगर वा घर न रहे ना तो भी लोग उसके दामण पर दाग लावेंगे, अर वा सासरे रहेगी तो भी लोग उसके दामण पर दाग लावेंगे। अरे जानवर, कम तै कम इब तो सुन ले इसकी, इब तो सुधर जा, क्या करेगा? अरे के स्याणी। गुंजन, देख, मन्ने बेरा हमने बहुत बड़ा पाप करया है। मन्ने तेरे ती छोटी छोटी बातां मजबूर करया है, मन्ने बिना बात तेरे ऊपर शक करया है। अरे, यो तो मेरा छोटा भाई है, तो इस तै बात करया करती जब भी मैं शक करया करता। बाबू, मेरे पे बहुत बड़ी गलती हो रही है। मैं जिंदगी में कदे इसने कुछ कोनी कहूँ बाबू। मैं इसने तू कह के भी कोनी बोलूँ। बस तम तलाक ना करवाओ मेरा, इसने उरे राख लो। बेटा, जब ये बात करनी है ना, तो इस बहू तै कर। और मैं, तू मन्ने कहे ना, मेरे तै बात ना करे। मैं कोन चाहता तेरे के आंख में आंख मिला के बात करूं। अरे, जिस घर में आज ती दो कासण भी कोन खुड़के, उस घर में तन्ने ईंट ईंट बजा दी। ये चौधरी, माणसां में गिनती हो इसकी। और आगे मेरे ती के बोल्या बेरा है? अक चौधरी साहब, छोरी न्यू दी थी के? हैं? बेटा, ये रिश्ते बहुत पवित्र होवै हैं, अगर इनकी अहमियत समझे तो। और अगर हम उन्हें ने तार तार कर देवांगे, तो म्हारे धोरै के बचा? ठीक है बेटा, चुप हो जा। गुंजन, गुंजन, तू कहो तो मैं तेरे पैर पकड़ लूंगा, मैं कान पकड़ गलती मांगू हूँ, मैं जिंदगी में ऐसा कदे कोनी करूँ। तेरी कसम। ना श्यामा। मेरे पर जो गलती हुई है ना, उसका पश्चाताप जिस तरह कहोगी ना करण नै, मैं उस तरह करण नै तैयार हूँ, पर तू मेरे तै दूर ना होवै। देख, मैं चाहे तेरे तै लड़ाई कर लूँ, चाहे तेरे मार लूँ, पीट लूँ, पर तू एक सेकंड भी मेरे तै दूर चली जा ना, तो मन्नै न्यू लागण लाग जाए मेरा सब कुछ चला गया। एक पल मेरे तै दूर होवै ना, शाम नै घर नै आऊं, जब नहीं दिखै ना तो मन्नै इसा लागै है कि बेरा कोनी कित गई। मन्नै डर इसे चीज का बस कि तू मेरे तै दूर ना हो जा। पर मेरा शक भी मैं इसे मारे करूँ हूँ। मन्नै तेरे तै डर बहुत लागै है। और मैं और मार नहीं खा सकती बाबू। गुंजन। बेटा, मैं लेकर लूंगा। बाबू। बाबू, ये बहुत मार रहे हैं मेरे। मैं पैर पकड़ूं तेरे। आज के बाद कदे जिंदगी में तेरे कानी लखाऊं भी कोनी करड़ा। तो प्लीज, आप पैर ना मन्नै छोड़ के ना जा। मैं कोनी छोड़ के जाऊं। आप भगवान हो मेरे, पैर तो मन्नै पकड़ने चाहिए। बेटा, मारा मत कर बहू पे। मैं किसके पे दर्द होवे। चौधरी साहब, हमने माफ कर दियो। छोरे कै समझ में आगी। अरे, इसा काम कोनी होगा। आड़े छोड़ दो गुंजन ने। ना, ठीक है जी, अगर समझ में आगी तो मैं छोड़ दूंगा, कोई दिक्कत कोनी, लेकिन आगे तो यह शिकायत नहीं आनी चाहिए। आगे तो कुछ ऐसा होया ना, तो हम गुंजन ने खुद छोड़ आवांगे घर ने। अरे विक्की, बात सुन ले बेटा, चौधरी साहब कै आगे हाथ जोड़ लिए है मैंने, गुंजन किते नहीं जागी। अगर आगे शिकायत मिली तो तेरे बाप का मरया मुंह देखा। ना बाबू। देख ले भाभी, कही थी ना, कई बार उल्टे लेवड़े फैसले भी सही साबित हो जाया करें। मतलब? मतलब, यो म्हारा प्लान था भाई का अक्कल लगाण खातर। कोई ना भाभी, मैं समझ गया सारी बातां ने, लेकिन मैं इतना ही कहूँगा भाभी, अगर किसी हाथ पर चोट लाग रही है ना, अगर वा घा का रूप लेण लाग जा, तो उस हाथ ने कटवा देना चाहिए। तू समझा मैं के कहना चाहूँ? ना सोमबीर, जे चोट लाग रही हो अर जे घाव हो रहा हो, जो बसाण आली होगी ना, तो वा जान भी दे देगी, पर वा घर बसा कर होगी। अर कोई बात ना, तेरा भाई भलाए नहीं बसाना चाहता हो या बसाना चाहता हो, मन्ने नहीं बेरा, पर मेरे तै प्यार बहुत करे है। ये म्हारी छोछा में तो छोटी मोटी चोट लाग ए जाए। ये भी हाथ देख ले, यो ऊए पकड़ा था और इस हाथ का मांस पाट गया। भाभी, तू के सोचे है, मैं इस घर तै बाहर का हूँ? मन्ने सारी बातां बेरा है, लेकिन तू कद तई अपने आंसुआं का समुंदर में डुबकी मार के यो घर बसाने की सोचेगी? यो ही समुंदर तन्ने एक दिन ले बैठेगा। मैं तन्ने नू कोनी कहंदा तू इस घर तै दूर जा, लेकिन मन्ने एक फैसला लिया है। फैसला के लिया भाभी, मैं थारे पै पूछना चाहूँ, अगर जो काम मन्ने सोचा है आप वो करोगे, या तो आपका घर बस सके है, या फिर आप खुश रह सको अपनी जिंदगी में। घर मेरे एकली तो कोनी बसै। जब ताई वो मेरी गेल्या नहीं खड़े हैं, इतने तो सिर्फ हम पति पत्नी का खेल ही खेलण लाग रहे हैं। वो माने कोनी रहे कि मैं उनकी पत्नी हूँ। उनने तो मेरी जिंदगी का तमाशा सा खड़ा दिया। समझूं भाभी, लेकिन ताम भी समझो। जो मैं कहना चाहूँ हूँ, उस बात पर गौर दो। अगर उसकी वजह थारी जिंदगी सुथरी ढाल कटे है ना, तो आपसे ज्यादा खुशी शायद मन्ने होगी, और किसी ने नहीं। सोमबीर, तेरे भाई तै बहुत प्यार करूँ मैं। वो समझे ना समझे, उसके मारी तो अपनी जान भी दे दूंगी मैं। पर मन्ने पूरा भरोसा अपने ऊपर आले पे। जब तेरा भाई बदलेगा ना, और जब उसने सारी चीज समझ में आवेगी कि मेरी लुगाई चरित्र की ठीक सै, मेरे तै प्यार करे है, मेरे घर नै बसाणा चाहे है, फिर तेरा भाई ना झट गले कै लगा लेगा और सब क्यां नै भूल जाएगा। और छोटी मोटी लड़ाई तो हर घर में होवे है। भाभी, मान गया तेरी बात। भगवान में भरोसा होणा अच्छी बात सै, लेकिन भगवान भी के चाहवै है? मान के चाल, कोई आदमी खाट पर लेट रहा है, तो भगवान ऊपर तै उतर के आके उसकी मदद थोड़ी करेगा। जद लग वो खुद मेहनत नहीं करेगा, इतना भगवान भी उसकी मदद नहीं कर सकता। और जद लग तो हमें अपना रिश्ता में या जो दरार आ रही है ना, उसनै दूर करण की कोशिश ना करोगे, इतना वो भगवान भी कुछ नहीं कर सकता भाभी। जब ताम इस फैसला पर ना कायम हो जाओगे, तो सही बताऊं हूँ, मानू हूँ, मेरा भाई भी आप तै बहुत प्यार करे है, लेकिन उसने इसे प्यार का गलत फायदा ठाण लग रहा। वो प्यार जरूर करे है, लेकिन उसे प्यार के जाल में फंस के वो हैवान बन रहा है और उसने साथ देने लग रहे हो सिर्फ आप, ना कि कोई और। एक काम कर भाभी, सीधी सीधी कहूँ मैं, मेरा भाई नै तलाक दे दे। सोमबीर। भाभी। सोमबीर, या बात तू ऊपरले मन तै कह है? भाभी, मैं सिर्फ इतना कहूँ हूँ कि सिर्फ तू एक नाटक कर, उस नाटक के पात्र म्हारा पूरा परिवार होगा। मैं के करती बाबू, मजबूर होगी थी। मेरे तो कोई चारा ना बच्या। मन्ने डर लागै था कदे मेरा घर उजड़ जा अर तेरे माथे पे कलंक लाग जा कि छोरी घर आके बैठ गई। ठीक करा बेटा, तने विक्की बेटा की आँख खोल दी, जमा सही करा। बस चुप हो जा इब।